कृष्ण भगवान महाराज की। चल। चालू करू नको तुम्ही। हा, शांत सांभळो। हाव। कार्यक्रम गरीब माणसेरो छ। वा रे वा। मारा तो 50 कार्यक्रम हेगे। आवडी आवडी पब्लिक कनाई कोनी आई। हो। पण मनक्या कारणे कारणेती आव जाव छ। अन विषय जो कोनी न उठे सरीको छ। हा वा। विषय काई छ? विषय हम काढमेले, म्हणजे हाई विषय न उठे सरीको विषय। तम जावो छो काई घरनं दाडो निकळतानी? जावोच नी। अन जायच नी, विषयच असो छ। कळे ते ना कळे, ना कळे ते ना वळे। अरे वा। हा। ज्ञान भजन कळ जायचं आहे। हा। भजन विषय काढते बराबर दोई महाराज मारला लिदे कोनी। पण बाकी मनक्यार बोलेवर काई काम। गप बेसरो भजन, गप सांभळो जागे पर। बोल सेवालाल महाराज की। काई बोलू मन बोलू वाटेनी रे, येन रचना रच तू आयेनी। ए हिरा। काई बोलू मन बोलू वाटेनी रे, येन रचना रच तू आयेनी। काई करे भजन? हा बा। काई बोलू मन बोलू वाटेनी रे। हा। सर केर शिवाजी। हा बा। ज्ञानोबा, ज्ञानू राठोड। हा। ओर समुती 51 रुपया पारितोषिक आवचा, धन्यवाद। ओ दिन एक हाते ईश्वर भगवान आणि खाते करी सद्गुरुनाथ महाराज की जय। काई कुमल केवू। कामधेनू गाडी छ केर, कुठ कुठ भगवान। बोल भाई। बोलू मन बोलू। गरु गावडी कुवारे पोसाना। औ गावडी जात केर रे ना। काल, काल का? औ आई ती वात बसेना रे। गावडी कशा पेरू? हा। मन काय काय कच? हा। करणी? कशा पेर? हा। अन गुण? गावडी रो। गावडी रो। हाय नो करामत? वा। ओ सारू। हा। झाडके फाटा का, झाडके फाटा। पच ओर सारू केला बाई गावडी। काय कर बाबा? कशा पेर छा? हा। पच गावडी इंद्र देवेंद्र होता। हा। हाय वाते कुण किये? कुण किये? गावडी इंद्रदेवेन देतो आणि इंद्रदेव गणती वशिष्ठ ऋषी। हा। ओन मळ मेली ती गावडी हो। कसे सारू? कशार म्हणत बाबा? वो गावडी कंती। एखादी मनक्या जर बुडो होईन, वो गावडीरो जर दूध परा दिनो तो मनक्या जवान हे जावा। हा। असे तराती वो अष्टवसू देखो। हा। आज आपण ये देवकतवाडी मध्ये सोने सरीको कोळ खाल्ले। वा रे वा। आज जरा भजन लेतानी जर दुसरे एखादी वस्तू ले जा, आप लोक जाय दी आपणे ना। हा वा। वरोज खातानी। वरोज ले जा रे। अन वरोज गावडी। ले जा। दुधेर गावडी। हा वा। चोरन ले जा रे, चोराना। आते आई रे, दुधेरी गावडी। आई रे। आई रे, दुधेरी गावडी। आई रे, दुधेरी गावडी। आता आई दुधेर गावडी। आता आई रे दादा दुधेर गावडी। अष्टवसू चोरन लई जा रे। हा। जना काय राव? वशिष्ठ मुनी जातानी पकड लिदो। जना सात जना केला, बाबा, हमार सामती केला गो चूक हेगी। ले जा रहे थे, हम ले जा रहे थे। हा। ओर सारू केला गो। काई? हा। जेन केला गो दिव्य नामेरो वसू छ। छ, छ, छ। सात जणान उपशाप देनाको। वा। आणि जो दिव्य नामेरो जे वसू छ, हा। तेन मग उपशाप देवारो जा। हाई विषय अतरा को लारा रगो तो को मग के दिनो। अब बाई जो कोई सात बाळ ले आता आणि गंगार माई छोड दिनी। हा। आणि आठवण बी होतो लियाई, पण लाई कतरा वर्षे। वा। घोळा तर छ। छ। लागडे रे लागडे बाई। लागडे रे लागडे बाई। हा, एक रेदा केला गो देखेन। हा। देखेन तर काय एक रेदा करी केला गो। आंगड्या तोन मग काय किती केला गो? काय किती? वचन दे जायची। हा वा। अर्धा तारखेन रेवा। हा। दी मिना मा भार रेवा तोन जमच काई? जमच करे मग लारच केली। पण लारच केली ना, पण हाई वाळ कशेन मांगरोची? जमजा तो जमजा। हनु कोनी? हा। मार वचन पुरे करे सारू how be बाळेन लगी, how be बाळेना। काई ना जाव? सेंचुरी रेंडो होगो। हाव। काई करेन जायेगो। हा। जना ये टाइमेन केलागो। मनक्यान कतरी बी जरी हाव। संपत्ती री तो उपेग छेनी। छेनी। संतती लागच। हाव। लागच, लागच। अब घरेम एक बी बाल बच्चा छेनी, सात बाळ मालकण ले जातानी पाणी माई छोड दिनी। हाव, हाव। आणि हेतो तो बी आटो ले जान फेक दिनी। वा। वो शापे माईती मुक्त हे सारू। हा। ऊ गंगा जको नाही, ओ संतुलन केला। हाव। टिकवा छ केलागो, तू मांगच रोची। हाई बी केलागो, काई तनेन तोन म देऊ। जना वर्षे 36 वर्ष गे, 36। 36 वर्षेर बादेर माई संतुन राजा गंगा, गंगा बार केलागो मार यमा छ। हानु करतो धुंडतो चालो, धुंडतो जा। चालो। गंगा किनारे राजा जाए, जाए। गंगा किनारे राजा जाए, जाए। ये गंगार माई केलागो मार पाच सात बाल बच्चा चले गे छ। हा, आठोई बाळ चले गो। आणि गंगारो पाणी उलटो कुचाळ रच करतानी राजा मने विचार करतानी गंगारो शोध करतो। चलो जारो। चलो जारो, चलो जा। जारो छा। जे दाड़ काई हऊ बाळ देवाळ हेती हऊ बाळ जो कोई पाणीर जाळी करतानी ओ पाणीर परे। हा। ओ जाळी पर्यंत तो हरो। हा बा। जना संतुन राजा देखली तो मार बाप बेटा सरीको बेटा छ केलागो ई। हा। न जाणा हई तो हेणो। केरो छी करन केते बराबर पाणीर माई उडी मार दिनो। मार दिनो। मार दिनो जना पछे गंगान कळगो। काई कळगो? आज केलागो मालक। आवगो। आज आवगोच केलागो मांगेन। वा। वर्षे 36 हेगे छ। हा। 36 वर्षे नंतर हऊ बाळ देणू पडो, देणू जा। पडो। ओ सरकेचा। हा। मन पतिया हाथे लागा कोनी। अरे! पतिया हाथे लागा कोनी। मालक हाथो लागच। लागच, लागच। ओ स्वरूपच केलागो गंगा। हा। टिकवा छ, 36 वर्षे मारकन आयेची। पण ये बाळेन लेजो। ई बाळ केलागो तार घरेन आचो छ। हा। येन धनुर्विद्या शिका। हा। गंगा कोनी शिकाई? हा। आपण ये संतुदेन केलागो येन शिका। वा। आणि ये धनुर्विद्यार माई प्रगट करतानी येन जो कोणी आचे तारो मार्ग तार घरेन आचो छ, सालीमेन सद्बुद्धी देवाळो छ। अरे वा। करतानी येन अभ्यास द करतानी मालकेन केला, मालकेन केला। ओ सरू केलागो। काय के बाबा? देव जे छ तो कोई याडी बाप छ। अच्छा, अच्छा, अच्छा। याडी बाप छ तो देव छ। देव छ। हा। जना वो टाइमेन केलागो, हाय याडी बाप जे छ जको केलागो आपा। जना जना पण नळडी पर नकदेन मारना घेते तो पछ। हा। पछ कुणस याडी बाप? हा। कुणसे याडी बापेर सेवा करेल छ? अरे। हा। हा। आई बाप दोन्ही जीवेशी मारावे। चरण। चरण धरावे। बायका छे। ओर सारू केलागो, भावाचे लग्न बहिणीसे लावावे। वा। गाढवाचे। हा। याडी बाप कुणास? कुणसे याडी बापेन मानणो लागे होतं महाराज? आंग देखू तो लारा दिसाचा। रात अंधेरी डर लागरोचा। वडे झाडे ना भाई समाजोचा। बोल, बोल, बोल। कोण हर दयावर याडी भाव शरण। ई भजन सामळताणी, हा। गंगाधर पंडित राठोड राव, ये नगरी वर्षांती 51 रुपया पारितोषिक आवाचा, धन्यवाद। हा, आपण सेन मालम से वाच मेले छा। सरावण बाळ काई किदो? काई किदो? याडी बापेन तीर्थेन लेगो कोनी। खरो को? सरावण बाळ याडी बापेर सेवा करे सारू तीर्थेन लेगो। तुकुर्या। का केरोच पाणी येत ते कोनी, करण गप्प बेसले। अतरा मालम छे। से मालम छे। पण पेच आवजार नंतर बोलू वाटेनी। गे काई शेवटो? गे का गे कोनी? आणि कुणसी याडी बापेर सेवा करायची? हा। याडी बाप। कुणसी याडी बापेर सेवा करायची, गे काई शेवटेन हो? कोनी गे। दोई तिन्ही वाटे पच मरगे, मरेरो कारण काई? आपण तो शाप। दशरथ राजारो शाप, दशरथ राजारो शाप हनु हतो। तीन जीव मारण आजो। वो काई याडी बापेन मारे ती काई? कोनी। परानी कुणसी तीन मारण आजो। ओ सर आमदार साहेब, हा। दाडो आमुशारो रे आमुशारो। आमुशार दाड कना आवत लगाडे छेनी, वो दाड मोरत हेतो। हा। कारण याडी बाप मरे, याडी बाप मरे गे। करतानी उंदरो जीव हायू चले गो। पछ याडी बाप दोन्ही जीवेशी मारावे चरण धरावे बायकाचे, आपण कोनी केरे, पुस्तक केरो छ। हा। पछ ब्रह्मदेव काय करा? काई किदो? सृष्टी घडो। हा। विष्णू भगवान पोसो आणि महादेव चलन वलन करतानी अन्नदान पुराय बापू। होते ती वर। होते ती वर मालम तो। हा। पक्को मन मालम छ। आणि वो बाळ जकोणी गंगा केलागे, नाचे तरारो समाळ कर, आचे तरारो समाळ। जना गंगा केलाग। काय बाबा? मन बोलो का कोनी रे लाडल्या सा। मन बोलो का कोनी रे लाडल्या सा। अरे। ओ बेटान लेताणी संतुनी घरने डिग्री आयो। हा। दोनों ती दन बितन चाले। चाले, चाले। होतो चाले 40 वर्ष जारे बादेर माई। काय करू बाबा? 40 वर्ष वेजायेर बादेर माई संतुन राजान। हा, हा। करमेन जालागो, गंगा हेती मालकण जको डगरगी, आठ बाल बच्चा, सात बाल बच्चा पाणीम चलेगे। चले। हा। घरेर घरकुल्या हेन चलेगो, केलागो जेर सारू आपण काई करणो। हा। ओर सारू केलागो आपण। हाव। शिकारी निमतेती जंगलेन जाणो, जंगलेन। जना ये जागे प्रेम काय रे? काय करा? छोरी कन्या नाय चला रे जा। छोरी कन्या नाय चला रे जा। बोला। असे दारो बीतन जारे जा। असे दारो बीतन जारे जा। बीतन जारे जा। हा, हा। बोला, बोला। वर तिरे परले जारी जा। वर तिरे परले जारी जा। आई बहिणी समर्थानी संजय रोहिदास। हा। राठोड, ओन समिती, 51 रुपया पारितोषिक आया छा। ओ दिन एक हातेती श्री सेवालाल महाराज, आणि एक हाते करी सद्गुरुनाथ भगवान की जय। वर सर छोरी, वरले कोसाती नाव परले कोसान हाकारी छे, छोरीर नाम छे सत्यवती। अरे वा। हा। ओर नाम केलागो। हा। जरा विचार करी दो। अरे वा। आणि दुर्गंधी केलागो, सुवास केलागो। हा। कते ताणीन एक एक योजन। वा। घरमा जाव छ। जना। जना। काय जाव? जन्मेजय राजा। हा। वोस पयान कथा पूछे लागो, पूछे ना। हा, ई भजन सामर्थानी दत्ता सकाराम पवार ओर समधी। हा। रेवाळे नगरी ओर समधी 51 रुपये पारितोषिक, धन्यवाद और साथोसाथ। हा, प्रभु हरलाल राठोड। हा। ओ राठोड भाऊ समिती, ओर समिती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आया छा। ओ दिन एक हातेती ईश्वर भगवान आणि खाते करी सद्गुरु सद्गुरुनाथ भगवान की। हा, छोरी नाव हाकालरी छा। छोरी वरले कोसाती परले कोसान नाव ले जायचं, वितरिक माई काई घाले छेनी, कथा आंग लेते चालो रो, मन लिदे होतो तम दोई ले लेचो। हा। मग केरो कोनी तमने। हा, अब छोरी नाव हाकालरी छे, वत्ती आंग नाव कत जावा छ। हा, आंग विषय चाले रो। हा, काय मेरो बंधन छ मारे भाइयो। करतानी, आचे तराती विषय लागो छ, सामळ रे छ, बेटे छ। बोल सेवालाल महाराज की। हा। चला, हा बाई महाराज।